विमल कलुष वगीन। अरे रेते ते वहां सूत जी तप करने में लीन। विख्यात तत्वदर्शी ते वे, नाना विषयों के ज्ञाता ते। रोचक पुराण गाथाओं के अति प्रवीण व्याख्याता थे। नित धर्म शास्त्र के गुण तत्व सबको समझाया करते थे। यम नियम सहित व्रतों के विधान गाया बतलाया करते थे। हे मुनि कृपाल, ये तो कहिए उत्तम उदार धन क्या है? अरे मनवांछित फल देने वाला इस कलयुग में साधन क्या है? जय हो। ऋषियों की बात सुनकर बोले सूत विचार। अरे धन्य धन्य मुनि आपको पूछा प्रश्न उदार। कलि के जीवों के लिए एक उपाय समझ में आया है। भगवान विष्णु ने प्रेम सहित जो नारद को समझाया है। सत्यनारायण भगवान की। आपणा ही भारतवर्ष में एक तीर्थ है नैमिषारण्य। तीर्थ नैमिषारण्य वन का बीच में 88,000 महात्मा के सहित श्री सूत जी महाराज विद्यमान हा। और वे सूत जी महाराज अतरा विद्वान हा, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण का विद्वान हा। एक समय का जिक्र, 88,000 महात्मा खड़ा होकर के सूत जी महाराज का चरणां में दंडवत प्रणाम कियो और वां सूत जी महाराज एक प्रश्न पूछ्यो। वां महात्मा कई प्रश्न पूछ्यो कि हे महाराज, महान घोर कलयुग में अस्यो कई व्रत एकासणो है, अस्यो कई व्रत विधान है, जिने अपनाबा ऊं अणी मानव शरीर ने कोई शांति मिल सके, ऐसो कोई सरल विधान उपाय वेवे तो आप माने समझाओ। सूत मुनि केबा लगा, ऋषिया, आप लोगां जो यो मने प्रश्न पूछ्यो, बहुत भलाई को प्रश्न पूछ्यो, बहुत परोपकार्य को प्रश्न पूछ्यो। अणी प्रश्न का ऊपर ब्रह्मा का पुत्र नारद जी महाराज और विष्णु भगवान के जो परस्पर बातचीत हुई, केवा को मतलब जा कथा विष्णु भगवान नारद जी ने सुणाई, वही कथा मूं आप ऋषिया ने सुणाऊं, शांतिपूर्वक सुणो। तो वे सूत जी महाराज वां 88,000 महात्मा ने कई सुणा रिया, समझा रिया है। बोले, एक समय नारद मुनि आनी, ओ, मृत्यु लोक उरी यात्रा ठानी। राम सिया राम, सिया राम जय जय राम। भोलोक फिरत भूलोक आए। देख दुखी रे जन अति घबराए। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। जय हो। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। एक समय बीणा लिए करते हरि गुण गान, आए इस संसार में श्री नारद दीन दयाल। एक समय नारद जी महाराज एक हाथ में करतल, दूजा हाथ में वीणा बजावता हुआ छह लोकां ने पार कर सातवां लोक मृत्यु लोक में आई निकल्या। मृत्यु लोक किने केवे? जटे इंसान जन्मे और मरे। आपां सभी मृत्यु लोक का प्राणी हां। तो एक बार कई हुयो कि नारद जी पधारिया अणी मृत्यु लोक में, और मृत्यु लोक में पधार करके नारद जी कई देखबा लागा, कोई मनक अन्न वन्ना दुखी, कोई धन वन्ना दुखी, कोई संतान वन्ना दुखी, नाना प्रकार ऊं मृत्यु लोक का मनका ने दुखी देखिया। आत्मा में बड़ो भारी दुख वियो नारद जी के। दुख कां वियो? कि सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेह, परमारथ के कारणे रे चारों धारी देह। सच्चो संत दूजा ने दुखी देख खुद दुखी वे जावे। नारद जी मृत्यु लोक का मनका ने दुखी देखिया, आत्मा में बड़ो भारी दुख वियो नारद जी के। तो नारद जी वां दुखिया का दुख ने दूर वेवा को उपाय सोचता हुआ बैकुंठपुरी में पधारिया, जटे विष्णु भगवान विराजमान है बैकुंठ में। नारद जी महाराज बैकुंठ में पहुंच करके बैकुंठ की शोभा को वर्णन देख रिया। बैकुंठ की शोभा बड़ी विचित्र है। अरे वां बैकुंठ का मायने भांत भांत का देव वृक्ष लागा तका, जसान की ताल का, तमाल का, आम का, नींबू का, मोतीफल का, नाग का, पूनाग का, जाखी का, मल्लिका का, उर्दुम का, देवद्वार का, बद्रीफल का, सीताफल का, आशाफल का देव रूंकड़ा बैकुंठपुरी में शोभायमान है। नारद जी और आगे पधारिया तो वां क्यारियां का मायने अनेक तरह का फूल खिल्या तका, जसान की अगर का, तगर का, गुलाब का, मोगरा का, चंपा का, चमेली का, चांदनी का, जूही का, सुगंधी का, मालती का, कृष्ण कमल का, तुर्रा का, कचनार का, कंडेर का, दावदी का, गुलाब का, गुलमोहर का, हजारी फूल का, भांत भांत का फूल खिल्या तका। नारद जी और आगे पधारिया, शेष नाग की सैया के नीचे पोढ़्या तका विष्णु भगवान, लक्ष्मी जी वां का चरण कमल दबावता तका, जय विजय नाम का पार्षद खड़ा खड़ा भगवान की जय जयकार कर रिया बैकुंठ का मायने। बोलो विष्णु भगवान की। जय। नारद जी महाराज बैकुंठपति का चरणा में दंडवत प्रणाम कीधो। विष्णु भगवान कियो, पधारो, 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 देव ऋषि नारद पधारो। भगवान अवकार दीदो नारद जी। देखो, नारद जी ने अवकार सब जगह पे मिलतो। नारद जी कटे भी पधारता तो नारद जी ने अवकार सब जगह पे मिलतो। अगर अवकार न मिलतो तो पछे नारद हरीको दूसरो कोई न है। नारद को नाम नारद कां पड़्यो? कि नारद, यानी नारद की बात ने कोई रद्द न कर सकतो। नारद जी खादा बन्ना रह जाता, पण अटीली बात वटी ने किया बन्ना न रहता। कथा को पहलो ज्ञान याद राखणो, नारद विद्या कदी न राखणी, क्योंकि वे तो सामर्थ हा जो वांकी कला ने खुद संभाल लेता, आपां पाछी ना हमले। तो भगवान पूछ्यो, नारद जी, कशान पधारिया हो आज बैकुंठ में? नारद जी कियो, प्रभु, मैं आपका दर्शन करबा ने आयो। तो भगवान तो घट घट की जाण रिया, वन्ना काम, नारद कदी दर्शन करबा ने ना आ सके, कोई न कोई काम जरूर है। नारद जी कियो, प्रभु, बात बिल्कुल सत्य है। ए प्रभु, मैं घूमतो घामतो मृत्युलोक में जा निकल्यो। ए प्रभु, मृत्युलोक में मनक बड़ा दुखी है। ए भगवान, मैं आंख्यां देखन आयो, मनक कशान दुख पा रिया, प्रभु सुणो। तो नारद जी मृत्युलोक को दुख सुणा रिया विष्णु भगवान बैकुंठ में, कि मनक कुकर दुख पा रिया, प्रभु सुणो। नारद जी केवा लागा भगवान ने, मैं देख आयो मृत्युलोक, मनक जट दुखी घणा। मैं देख आयो मृत्युलोक, मनक जट दुखी घणा। अब मनक कुकर दुखी जो हुणो। कोई बेटा से दुखी मायड़ो, कोई बेटा से दुखी रे मायड़ो, कोई मायत से दुखी जायड़ो, कोई मायत से दुखी रे जायड़ो, कोई बाया से दुखी बायड़ो, कोई बाया से दुखी रे बायड़ो, कोई लुगाई से दुखी बापड़ो, कोई लुगाई से दुखी रे बापड़ो, कोई हत्यारा दुखी रे जीवड़ो, कोई हत्यारा दुखी रे जीवड़ो, कोई कटण में दुखी रे गौड़ो, कोई कटण में दुखी है गौड़ो। ए कोई पूत बण्या रे कपूत, संगति नहीं आपणा। मैं देख आयो मृत्यु लोक, मनक जट दुखी घणा। मैं तो देख आयो मृत्यु लोक, मनक जट दुखी घणा। जय हो। अरे कोई रोग से रोगी है दुखा, कोई रोग से रोगी है दुखा, कोई करोड़पति माया का भूखा, कोई करोड़पति माया का भूखा, घोटे गला गरीबा का वे लूका, घोटे गला गरीबा का वे लूका, मायापति रे पण बेटा का भूखा, मायापति रे पण बेटा का भूखा, कोई चिंता में ग्रस्त भूख में जावे जणा। मैं देख आयो रे मृत्यु लोक, मनक जट दुखी घणा। मैं तो देख आयो मृत्यु लोक, मनक जट दुखी घणा। जय हो। अरे कोई सासरों दुखी पावणा, कोई सासरों दुखी रे पावणा, कोई इश्क में घर ने लुटाणा, कोई इश्क में घर ने लुटाणा, फूटा फूट कोई लूट मचाणा, फूटा फूट कोई लूट मचाणा, देख्या सुखी धणिया ने ध्यावणा। देख्या सुखी धणिया ने ध्यावणा। लिख भैरव यो हाल भगत घबरावे घणा मैं। देख आयो रे मृत्यु लोक मनख जठ दुखी घणा। मैं तो देख आयो मृत्यु लोक मनख जठ दुखी घणा। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। हे प्रभु, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहे तो उदास, थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम का दास। भगवान, मने तो कोई भी सुखी नजर ना आयो। की के कणी बात को दुख, की के कणी बात को दुख। तो प्रभु, मूं आपके लिए, आपका नके अणी लिए आयो कि मनका ने दुखी हूं सुखी वेबा को उपाय बताओ, कोई रस्तो बताओ, कोई गेलो बताओ। तो विष्णु भगवान केबा लगा, नारद जी सुणो, मृत्युलोक का मनका ने मैं दुखी न कर रख्या, वे तो खुद ही आपणा आपणा कर्म दुख पा रिया। मैं किनी दुखी न कर मेल्या। क्यों कि मनक कर्म तो करे खोटा और फल आचो पाबा की कोशिश करे, आचो फल कटू मिलेगा। खेत के मईने बोळ्या का बीज नाक और आम उगबा की बाट नाला, आम कटू उगी, बीज तो बोळ्या का बोया तका हाथों। ई लिए नारद जी, मृत्युलोक में कर्म प्रधान, जो भी जस्या कर्म करे, वाने वस्यो फल मिले। और दूसरी बात, मृत्युलोक का मनक कई एक झूठा झंझट में फंस्या तका है और मने बिल्कुल भूल्या तका है। की के कणी बात को खटको, की के कणी बात को खटको, पण ई झंझट में उलझ्यो तको इंसान मने याद नहीं कर सके, मने भूल्यो तको इंसान। नेवरिया का पंडित साहब भैरव शंकर जी महाराज एक भजन में लिख्यो, शब्दां पे ध्यान चाहूंगा सभी को। ए खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान, खटका लटका में। खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान, खटका लटका में। ये बात है। दुकानदार को रहता दुकान का खटका, तमोली को रहता पान का खटका, खाने वाले को रहता जुबान का खटका, और गाने वाले को रहता सुरतान का खटका रे, खटका लटका में। खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान, खटका लटका में। पटवारी को रहता मिजान का खटका, इज्जत वाले को रहता अपनी शान का खटका, और कायर को रहता अपनी जान का खटका, और घमंडी को रहता अभिमान का खटका रे, खटका लटका में। खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान, खटका लटका में। इंसान को रहता अपमान का खटका, हैवान को रहता उफान का खटका, औरत को रहता इंसान का खटका, और गरीब को रहता नित दान का खटका रे, खटका लटका में। खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान, खटका लटका में। जय हो। कंजूस को रहता मेहमान का खटका, और सच्चे भगतों को रहता भगवान का खटका रे। खटका लटका में, खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान। खटका लटका में। और साधु को रहता गुरु बोल का खटका, महाजन को रहता तोल मोल का खटका, खिलाड़ी को रहता बॉल गोल का खटका, और बैंड वाले को रहता भाई ढोल का खटका रे। खटका लटका में, खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान। खटका लटका में। या, या। पणियारी को रहता मटके का खटका, साधु को रहता माल गटके का खटका, नचइये को रहता लटके झटके का खटका, और भिखारी को रहता भैरव बटके का खटका रे। खटका लटका में, खटका लटका में या भोली दुनिया भूल गई भगवान। खटका लटका में। सत्यनारायण भगवान की जय हो। तो विष्णु भगवान कियो, नारद जी, लोग बाग झूठा झंझट में उलझा तका और मने याद नहीं करे, ई बात है, अपना अपना कर्मों दुख पा रिया। तो नारद जी कियो, भगवान, मूं भी चालन आयो हूं, तो आप तो उपाय बताओ, जो लोग वणी रस्ते चाली, वांकी आत्मा को उद्धार वे। तो विष्णु भगवान कियो, नारद जी, आप न मान रिया हो तो उपाय बताऊं, जिने ध्यान हूं सुनो। एक महीना में एक बार पूर्णिमा आवे, वां पूनम के रोज व्रत करबा वाला प्राणी ने सुबह पहली ब्रह्म मुहूर्त में उठनो चावे। स्वच्छ आदि निवृत्त वेवे, जल द्वारा शरीर की शुद्धि करे, भगवान के मंदिर जावे, तलक तुलसी लेवे, भगवान के पांच परिक्रमा देवे, दन भर व्रत एकासनो रेवे। शाम को प्रेमी पाड़ोसी कुटुंब कबीला ने बुला करके आपणा घरे भगवान सत्यनारायण की कथा या तो खुद वांचे या दूसरा को बंचावे। यथाशक्ति दान, पुण्य, भजन, कीर्तन, मन में साच ने धारण कर, झूठ ने परो त्याग। अगर कोई भी प्राणी अणी सत्यनारायण व्रत ने करी, वांको यो लोक परलोक दुई सुधार दे और घर में खूब सुख शांति को वास कर दे। तो विष्णु भगवान का मुंडो नारद जी महाराज यो सत्यनारायण भगवान का व्रत को विधान सुण्यो। व्रत किने केवे? माता बहना अच्छी तरह हूं जाणे व्रत को मतलब। व्रत वाने केवे, जी दन व्रत वेवे, वी दन बिल्कुल भोजन न करे, दूसरे रोज भोजन करे, वांको नाम है व्रत। और एकासना में एक टाइम भोजन करे, वाने एकासनो केवे। व्रत माता बहना ग्यारस का व्रत करे। आज नरजला ग्यारस, 100 हरजला ने एक नरजला, नरजला ग्यारस है आज। और ग्यारस को व्रत करनो चावे। ग्यारसा भी 24 प्रकार की वे, अलग अलग ग्यारस की अलग अलग कथा वे, अलग अलग ग्यारस को अलग अलग फलार वे। किताब का मायने जो फलार लिख रख्यो वे, वो ही फलार लेणो 24 फराली ग्यारस में। और फलार कतरो लेणो? आंवला जतरो। आंवलो कस्यो? वो पग में पेरे जो आंवलो ने, पग में तो किला 1.5 किला को आंवलो भी पेरे नरी जणा। अतरो ने लेणो फलार, रूंकड़ा के लागे आंवलो, अतरोक फलार लेवे, जदी जान वा ग्यारस सफल वे। लेकिन आपणा अठीने कई वेवे कि नेम उल्टो सिस्टम है। जी दन ग्यारस वेवे, वी दन सुबह हूँ शाम तक कई काम न हुजे, खाबो ही खाबो हुजे। आज मात्र आम केरिया को आम जूस निकल गयो। जणी गाम में जाओ, जिमी तपेला भर मेल्या आम रस का। ग्यारस है। एक हौजी ग्यारस को व्रत कीधो। अब दन उगो न हौजी ने तो बस खाबा की हुजे। आपणी बींदणी ने क्यो, आपणा बेटा ने क्यो, कई क्यो जो दो लेण में हुणो। केवे, ए मारे ग्यारस है, ए बेटा। हाँ। अरे मारे ग्यारस है, ए मने भूख घणी लागे, मने भूख घणी लागे, मूं कई खाऊं मारे ग्यारस है। हो मूं कई खाऊं मारे ग्यारस है, मने भूख घणी लागे, मने भूख घणी लागे, मूं कई खाऊं मारे ग्यारस है। ए बेटा, हाँ। बेटा बाजारा में जाजे थोड़ा साबूदाना लाजे, बेटा बाजारा में जाजे थोड़ा आलू लेतो आजे, भूल मत जाजे मारे ग्यारस है। हो भूल मत जाजे मारे ग्यारस है, मने भूख घणी लागे, मने भूख घणी लागे, मूं कई खाऊं मारे ग्यारस है। अरे ए बहू, ए बहू रसोड़ा में जाजे थोड़ो आम रस लाजे, बहू रसोड़ा में जाजे थोड़ो आम रस लाजे, भूल मत जाजे मारे ग्यारस है। हो भूल मत जाजे मारे ग्यारस है। मने भूख घणी लागे, मने भूख घणी लागे। मूं कई खाऊं मारे ग्यारस है। ए हो। सत्यनारायण भगवान की जय हो। तो पहला अध्याय में व्रत को विधान बतायो। इको कम करो, बोलूं दान। पहला अध्याय में व्रत को विधान बतायो। तो नारद जी व्रत विधान सुण समझ करके पछे इनी मृत्यु लोक में पधारिया। पछे नारद जी महाराज भी व्रत को प्रचार प्रसार कीधो। पछे जो जो भक्ता सत्यनारायण भगवान को व्रत कीधो और वणी व्रत ने करबा ऊं वां भक्ता ने कई कई फल मिल्यो, वां भक्ता की कथा दूसरा अध्याय में बताई। इति श्री स्कंद पुराण रेवा खंडे संगीत में अठे पहलो अध्याय पूरो व्यो है। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। लगे पुनि कथा बुझाई, आगे की ओर व्रत सुणो चित लाई। काशीपुरी विख्यात कहावे, सदानंद जी घणा दुख पावे। दीन दुखी भिक्षा कर लावे, पासे आपणो गुजर चलावे। सत्यनारायण भगवान की जय हो। सूत मुनि केबा लगा, ऋषिया, दूसरा अध्याय में कई बतायो, काशीपुरी में एक सतानंद नाम का पंडित जी महाराज रहता। वे पंडित जी गांवा गांवा फिरता पर भरपेट भोजन नहीं मिलतो। फिरता फिरता ब्राह्मण को बुढ़ापो आयो। विचार करे रे जीवड़ा, गांवा गांवा फिरा, भरपेट भोजन न मले, अस्यो जिंदो रेबा में कई फायदो। अगर आपणा बच्चा को पेट भी आपां न भर सकरिया, अशो जिंदो रेबा में कई फायदो? भगवान का माथे आत्महत्या को विचार कर और वे पंडित जी काशी का जंगल में फांसी खार मरबा के लिए निकल्या। भगवान ब्राह्मणा का प्रिय, एक बूढ़ा ब्राह्मण को रूप धारण कर भगवान जंगल में प्रगट व्या। भगवान बूढ़ा ब्राह्मण कुंकर बनिया? सतानंद जी का माथा पे पागड़ी ठीक है, भगवान के पागड़ी फाटी तकी। सतानंद जी के अंगरखी ठीक है, भगवान के अंगरखी बिल्कुल फाटी तकी। यानी भगवान भगत हूँ दो गुणा गरीब, दो गुणा बूढ़ा बणन पधारिया। जाता तका सतानंद जी ने हेलो पाड़ कियो, महाराज, देखो कोई जाबा की कोशिश करो मती, वां प्रसाद लेन जाजो, थोड़ी कथा और है। या सत्यनारायण भगवान की कथा है और निर्जला ग्यारस है। कथा ने अधबच में छोड़ देन जावां तो पछे या कथा आपणे घरे चूतरी पे वंचाणी पड़े। हाँ, पछे अतरो सांग उठे करणो पड़े, अठे तो प्रसाद ही काम में जाई। कथा थोड़ी और है, बिल्कुल शांति में बैठो। एक जणी उठे, 10 औरतां ने हंडे उठान ले जावे, ले चाल परी चालां। वे खुद ने सुणे, दूजा ने नी सुणबा दे। ई बात है, निर्जला ग्यारस है आज, कथा पूरी हुणनी। थाके आगत वेई तो थाकूं ज्यादा आगत मारे। ई बात है, शांति हूँ कथा हुणो। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। तो भगवान ब्राह्मणा का प्रिय बूढ़ा ब्राह्मण का रूप में जंगल में प्रगट हुआ। हेला पाड़न पूछ्यो, ओ पंडित जी, बावजी दुखी नजर आ रिया हो, दुख मने सुणाओ, मूं आपका दुख ने दूर वेवा को कोई उपाय बताऊं, कोई रस्तो बताऊं, कोई गेलो बताऊं। सतानंद जी महाराज भगवान की शकल ने देख ने विचार कीधो, रे बापड़ो आपणा करता भी दूणो दुखियारो नजर आ रियो है। खुद को दुख तो कटी कोनी ना, आपणो कदी काट। दमदमा पे दमदमा, दमदमा पे दम, मंगता आगे मंगतो मांगे जिनकी अकल कम। वो तो पहली दुखी है, और कां दुखी करणो। महाराज, मारे कई दुख कोनी। अरे भाई, निसंकोच कहो, मैं आपको दुख दूर करूं। तो सतानंद जी महाराज वां बूढ़ा ब्राह्मण ने कह रिया, महाराज, मूं गावां गावां फिरूं, भरपेट भोजन न मिले, फिर आ गयो मारो बुढ़ापो। और बुढ़ापो इंसान को बहुत दुखदाई व्या करे। इको नाम कई एक बूढ़ा रो, बूढ़ा रो, उदा रो, हीजा रो, जमा रो, काती रो, ये सब रोबा की लाइन में। अगर माँ बापा के बेटो श्रवण है तो माता पिता को बुढ़ारो सुधार दे, दूजी बूढ़ा रो, उधारो, रिप्या उधारा देन रो, आ जाओ तो ठीक, नहीं तो रोणो ही जो नामो जम्मा। जय सिया राम। और हिजारो, खेत ने हिजारे देन अगर आपा बिल्कुल नजर न राखा तो रोजड़ा वड़वड़ान। जय सिया राम। हिजारो और कातीरो और जमारो। जमारो किन्ने केवे मालूम है? जमारो केवे 20 सूं 25 वर्ष की उम्र आवे विने केवे जोबन। जोबन को मतलब यो न मन को बातें आतो फर। जोबन को मतलब यो जो बणनो हो जो वणी उम्र में बण। कसी उम्र? 20 सूं 25 साल की। वणी उम्र के महीने जो भी फाउंडेशन बण्यो बच्चा को वो बण्यो, पछे न बण सके। ई वास्ते मेवाड़ी कवि लिख्यो कि आती पाती वीणती और मोरा का पाली खुजाल, अतरा की साता चावे तो हाथ्यूं हाथ हमाल। कटे भी पाती पूली करनी तो खुद ने खड़ो रहनो, और कटी देवता के पाती मांगनी तो खुद ने बेटो रेन पाती मांगनी, भोपा अजूरिया का भरोसा न रहनो, खुद ने बेटो रेन पाती मांगनी। और आपणा मोरा में कटे भी खाज खुजली चालती वेवे, आपणा हाथ हूं आपणी इच्छा वेवे जटे कुचर काढा जिकी होड़ न वे। अब मोरा में खाज चालती वे, मान लो, छोटा बेटा ने कहता, ए बेटा, मारा मोरा में खाज चाल री। अब खाज कदाना कणी साइड में चाल री और वो छोरो लबुरिया कणी साइड में भर रियो, और पछे आपा ऊंचा ऊंचा वां छोरा अटने रे अटने, थोड़ो थोड़ो अटने रे अटने, जतरे पूरा मोरा ने लाल छम कर दे लबुर लबुर। ई वास्ते आती पाती बीनती मोरा पाली खुजाल, अतरा की साता छव तो हाथ्यूं हाथ हमाल। बावजी, मारो बुढ़ापो है। इंसान का हाथ पग हाले चाले, जतरे जो भी काम करनो वो कर नाखणो चावे। मतलब काल के भरोसे कदी न छोड़नो, क्योंकि काल कोई आज दन पहले देख्यो ही कोनी, काल आवी कोनी। बतायो एक भजन का मायने, ओ भजन ए भजन करो भरी रे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है, बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? और बुढ़ापे में अंधे हो जाओगे। बुढ़ापे में अंधे हो जाओगे। अरे दर्शन कर नहीं पाओगे। हो दर्शन कर नहीं पाओगे। दरस करो, तीरथ करो, दरस करो भरी रे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? दरस करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? जय हो। और बुढ़ापे में बेरे हो जाओगे। बुढ़ापे में बेरे हो जाओगे। भजन फिर सुन नहीं पाओगे। भजन फिर सुन नहीं पाओगे। भजन सुनो, हाँ। भजन सुनो, भजन सुनो भरी रे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? भजन सुनो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? जय हो। अरे बुढ़ापे में चल नहीं पाओगे। बुढ़ापे में चल नहीं पाओगे। ओ यात्रा कर नहीं पाओगे। ओ यात्रा कर नहीं पाओगे। तीरथ करो, हाँ। तीरथ करो, हाँ। तीरथ करो भरी रे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? तीरथ करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? जय हो। अरे बुढ़ापे में हाथ रुक जाएंगे। बुढ़ापे में हाथ रुक जाएंगे। ओ दान तुम कर नहीं पाओगे। वो दान तुम कर नहीं पाओगे। ओ दान करो, हाँ। ओ पुण्य करो, हाँ। ओ दान करो भरी रे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? ओ दान करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? भजन ये सुनकर गाया है। भजन ये सुनकर गाया है। ए छाप का पता न पाया है। वो छाप का पता न पाया है। भजन सुनो, हाँ। भजन सुनो, हाँ। भजन सुनो वारी रे जवानी में बुढ़ापा किसने देखा है? भजन सुनो भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है? बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। तो बावजी मारो बुढ़ापो है, बुढ़ापा में चालण्या ना आवे, बाळक कोई सेवा करबा हरीका कोई नी, मने मरबा दो। भाया मरे मती, मरबा हूँ दुख न कटे, जी जन्म में जाई, वी में करमचंद जी साथ में करम कटी छोड़ो कोनी, मरे मत। थारो नाम बता दे, मूं थारा घरे बाव देख लूं। बावजी नाम मारो घणो रूपाळो है, नाम जैसा मारा में गुण कोनी। देखो, नाम जैसा गुण मनक में वेणा बहुत जरूरी है। नाम धनराज जी वे अर भीख मांगता फरे तो वो नाम कई काम को? नाम हीरालाल जी वे अर कांकरा बीणता फरे तो वो नाम कई काम को? बाई को नाम लक्ष्मी वे, माथा में जुआं टांड री वे तो नाम कई काम को? जस्यो नाम वेवे, वस्या गुण भी वेणा चावे। बावजी, मारो नाम सतानंद है, सपना में भी आनंद कोनी, सपनो आवे तो दुख को आवे, मूं माचा नीचे माचो मारा ऊपरे, जागू तो माचा में लादू बावजी। भाया, एक बात और पूछूं, झूठ तो न बोले? हुकम, झूठ को कई अंदाज बताऊं, मारा गांव में मारा मुकाबले कोई झूठ न बोले, पाणी बताऊं जटे कादो ही न लादे, गाडा बंधु झूठ बोलूं। बस, बस, अब मालूम पड़गी कि झूठ बोल बोल, झूठ बोल बोल घर में दुख दालिदर ते पहले ही इकट्ठो कर मेल्यो और फिर सुख की बाट नाळ रियो। जणी घर के मईने झूठ कपट छल छिद्र है, बटे कदी भगवान को निवास न वे। आज ही झूठ ने छोड़ दे, सत्य ने धारण कर, सत्यनारायण भगवान को सत्य व्रत पूजन करजे, भगवान थारो दुख दूर कर दी। बूढ़ा ब्राह्मण की बात ने पंडित जी स्वीकार कीधी, झोंपड़ी पे पहुंचा, रात भर विश्राम कीधो, दन उगता हाथ में जल ले संकल्प कीधो, ए भगवान सत्यनारायण, जिंदगी भर घणो दुख देख्यो, आज वा महाराज का कहबा का अनुसार मूं आपको सत्य व्रत धारण कीधो है और झूठ ने छोड़ करके वस्ती में दखणा मांगबा जा रियो हूं। वस्ती में दखणा मांगबा जावे, कटु गुप्त दान मिले, कटु पेटिया पुली मिले, कटु भेंट पूजा मिले, बेच करके पूजन पृष्ठ की सामग्री लावे, केला का पत्ता को सुंदर मंडप बनावे, नोई घरे देवता की स्थापना करे, पूरो परिवार बैठ करके सच्चा भाव हूँ सत्यनारायण भगवान को व्रत पूजन करे और झूंपड़ी के मईने पंडित जी कई प्रार्थना करे भगवान हूँ, जो सुनो। थोड़ी हारमोनियम बढ़ा राखो, हारमोनियम। और अणीने थोड़ो स्पीकर में बैठो करो। ओ सत्यनारायण भगवान, सत्यनारायण भगवान, कृपानाथ अब कृपा कर दो, बाजो दया निदान। सत्यनारायण भगवान, सत्यनारायण भगवान, कृपानाथ अब कृपा करजो, बाजो दया निदान। जय हो, जय हो। जय हो। अरे काकड़ में ना खेती मारे नहीं कुड़ो निवाण। काकड़ में ना खेती मारे नहीं कुड़ो निवाण। गांव मईने घर नहीं मारे नहीं धणी जजमान। सत्यनारायण भगवान, सत्यनारायण भगवान, कृपानाथ अब कृपा करजो, बाजो दया निदान। सत्यनारायण भगवान की जय हो। पंडित जी सच्चा भाव हूँ पूजा कीधी, भगवान की कृपा वी, रात ही रात में झोंपड़ी की जगह पे बहुत सुंदर रेबा को मकान बन गयो। पंडित जी झूंपड़ी में सूता और एक सुंदर मकान में पंडित जी की नींद जागी। भगवान पे भरोसो कीधो, रे प्रभु सत्यनारायण, एक दिन सच बोल्यो, एक दिन नियम पे रियो, मारे रेबा को सुंदर मकान बन गयो। जिंदगी में झूठ न बोलूं, मूं सदा सच बोलूं। हर पूनम के रोज पंडित जी पूजा करे, पास में पदमपुरो गांव, माणकचंद भील जंगल मूं लकड़ी काट बाजार में बेचबा आ रियो। तरस लागी, पाणी पीबा के लिए झूंपड़ी के रस्ते लागो। आगे जान कई देखे, झूंपड़ी तो कटी गमगी री, एक सुंदर मकान बण्यो थको। दीवार के सारे भील मूली ने खड़ी कर डरतो डरतो मईने जावे। मईने जान देखे तो वे सतानंद जी बैठा बैठा कोई देवता को पूजन कर रिया। भील भी बैठ गयो, भगवान की पूजा वी, भोग लागो, प्रसाद बांटता बांटता पंडित जी भील तक पहुंचे। भील हाथ जोड़ कियो, हुकम, आप तो मारा वच्चे भी दूणा गरीब हा, यो अतरो गजब को मकान कुंकर बन गयो? कटी जंतर मंतर कीधा, के कोई देवता ना आरोध्या, के कटी दाड़ो नाक्यो, कटी चोरी कीधी, कई कीधो, अतरो गजब को मकान बन गयो? पंडित जी कियो, भाया, न तो कटी चोरी कीधी, न कटी दाड़ो नाक्यो, मैं सत्यनारायण भगवान को पूजन कीधो, सत्यनारायण भगवान की कृपा सूं मारे रेबा को सुंदर मकान बण्यो। भील कियो, हुकम, अस्या कस्या सत्यनारायण भगवान, मने बताओ, मैं भी बहुत दुख पा रियो हूँ। सही थे मारो दुख भी दूर वे जा। हाँ, थू भी करजे, भगवान थारो दुख भी दूर कर दे। ए बावजी, मैं जाति को भील हूँ, अणी लिए पूछ रियो हूँ। अरे बेंडा, भील वेग्यो तो कई वेग्यो रे, जात जात का पामणा, जात जात में जाय, हरि की जात अजात है, हरि सभी जात में जाय। कब संवरी चौको दियो, कब रघुवर पूछी जात, प्रीत पुराणी कारणे फल खाए रघुनाथ। भाव रहे तो ईश्वर दिखे, बिना भाव पाषाण, भाव होवे तो भूंगड़ा खा ले रे भगवान, और वना भाव का पड़्या रह जावे पांचों ही पकवान। तो भगवान तो भावना का भूखा है, भावना बज्जे भगवान थारो बेड़ो भी पार केरी। भील कियो, हुकम, मूं थोड़ो भोळो भी पड़ूं, आप मने समझाओ, सत्यनारायण पूजन कदी वेवे, कशान वेवे, सामग्री कई कई चावे। तो वे पंडित जी वणी भील ने समझा रिया, भाई यो पूजन अशान वेवे, इमें या या सामग्री चावे। केबा लागा पंडित जी, सदा सदा सच बोल बैड़ा, सदा सदा सच बोल। सदा सदा सच बोल बैड़ा, सदा सदा सच बोल। ए पूनम की पूजा करने मन भावे हो। पूनम की पूजा करने मन भावी रे। केळ केवड़ा छाय मन में, केळ केवड़ा छाय। केळ केवड़ा छाय मन में, केळ केवड़ा छाय। ए पूनम की पूजा कोने मन भावे हो। पूनम की पूजा कोने मन भावी रे। ए हो। ए हो। कसार केला बाट बैड़ा, कसार केला बाट। कसार केला बाट बैड़ा, कसार केला बाट। बण आवे जो बाळक नूत जिमावजे हो। बण आवे जो बाळक नूत जिमावी रे। ए भाया, सदा सच बोलणो, झूठ ने छोड़णो, समय के अनुसार केला को प्रसाद न मिले तो केला का पत्ता भगवान का मंडप में लगाणा, गेहूं का आटा को कसार बणा भोग लगाणो, ऋतु फल यानी जो ऋतु में जो भी फल मिले वांको भगवान के भोग लगाणो, बणावजो बालका ने रोटी जिमाणी, गेले जाणो, गेले आणो, आछा कर्म करणा, बुरा कर्मा को त्याग करणो। भील क्यो, हुकम, अतरा लपड़ाबाजी कुण करे? आज ही पूनमी, मूं तो ई व्रत ने आज को आज करूंगा। भील संकल्प कीधो, मूली ने बेचवा बाजार में जावे और पहली दुकान का सेठ जी आवाज लगाई, रे भील, मूली का 5 रुपया दूं। उणे दूजा सेठ जी क्यो, 10 रुपया दूं। अदावदी ऊं बोलियो, मूली लेबा लागा। भगवान विचार कीधो रे, या दो सेठां की लड़ाई में या मूली सस्ती परी जाणी। भगवान मंडी में बोली लगावाळा आड़तिया को रूप धारण कीधो। लड़ता तका सेठ जी ने भगवान आड़तिया का रूप में कह रिया, सेठ जी आप क्यों लड़ रिया हो? अरे हुकम, लड़नो न बोलनो कई, यो भील मूली लायो 5 में, मारे तय वेगी मूली मूं राखूं। भगवान क्यो, लड़ो मती, मने बताओ कठे पड़ी मूली? हुकम, या पड़ी चौंतरी पे मूली। भगवान मूली के हाथ लगायो, फर्स्ट क्लास मलियागरी चंदन वेग्यो, खुशबू बाजार में फैलबा लागी। भगवान आड़तिया का रूप में केबा लगा, सेठ जी, या प्योर मलियागरी चंदन की मूली 10-11 रुपया में लेबा की कोशिश कर रिया हो, जंगल में फॉरेस्टर हूं दोस्ती कर मेली की 2 नंबर हूं मंगायो तो माल, पण पुलिस वाळा आया था, हथकड़ियां पेरी, सेठ जी जेल में जाणो पड़ी। सेठ जी क्यो, हुकम, मैं तो ही मजाक कर रिया बाबजी, माके कई करां मूली ने, थांको मन पड़े कई वेचो भले। भगवान खड़ा रिया, मूली की लाम बोली लगी, 100-125 रुपया बट गया, भील की रुपया हूं झोली भरा गई। भील विचार कीधो, ये अतरा लोग खड़ा है, यांका दीने यो एक आदमी कोई न कोई सज्जन है, मारा दीने बोल और मारी मूली का अतरा रुपया वटाया। सज्जन आदमी कुण हो? भगवान। भगवान आड़तिया का रूप में पधारिया तका भील पीला चावल लान आड़तिया जी ने दीधा। लो आड़तिया जी, ये पीला चावल। काले हुकम मारे घरे कथा को प्रोग्राम है, जो आपने भी कथा में पधारणो। भगवान क्यो, रे भाई, मने कथा में आबा को बिल्कुल टाइम न मिले। भील क्यो, हुकम, आपकी मेहरबानी, मूली का अतरा पैसा मिल्या, अगर आप जो मारा घरे कथा में न पधारो, आपने भी कथा बंचाणो कई ज्यादा जरूरी कोई नहीं। मूं कथा न बंचाऊंगा, वांको हारो हराप आपने लागेलो। भगवान क्यो, वा रे भाई, मूं थारी कथा में आऊं। भगवान पीला चावल ले अंतर्ध्यान व्या, भील किराए की गाड़ी कीधी, पूजन पृष्ठ की सामग्री भर, भील आपणा घर की तरफ आ रियो। भील आपणा घर की तरफ आवे तो भीलणी बड़ी खुश वेवेर पूछे, आज जिंदगी में पहली बार गाड़ी में सामग्री लाया हो, इमें ब्रह्म भोजन की सामग्री, चाल मांयने चाल भगवान को पूजन करां। सज्जना, भीलां की जात सब भोली जात व्या करे और भोला को बीड़ू हमेशा भगवान। भील भीलां की तान में ढाक थाली मांदल मृदंग हाथ में लेवे और बड़ा प्रेम हूं भगवान ने रिझावे रे, सांवरा गरीब भले ही हां, निर्धन भले ही हां, पण कोई दन गरीबां के घरे भी मेहमान वे जाजो। कई केवे जो सुणो। थोड़ी हारमोनियम बढ़ाओ। सेठ सांवरा ओ मने चरणा में राखो तो, अरे केसरिया वागो बोलूं वो। सेठ सांवरा वो, ए मारी अर्जी ने सुणो तो, ए जामी जम्मो थाके जगाऊं वो। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। तो भील भीलां की तान में बहुत प्रेम भगवान सत्यनारायण ने रिझाया। सत्यनारायण भगवान की बहुत कृपा हुई, भील के घर में भी सभी बात को आनंद वे गयो। जटा तक जिंदा रिया, सत्यव्रत पूजन करता रिया, अंत में अणी लोक का सुख ने भोग बैकुंठ धाम ने प्राप्त व्या। इति श्री स्कंद पुराण रेवा खंडे संगीत में अठे दूसरो अध्याय पूरो व्यो है। अब तीसरो अध्याय प्रारंभ वे। बोलउ सूत सुणो सिराई, आगे कियो रे व्रत सुणो चित लाई। बोलउ सूत सुणो ऋषिराई, आगे कियो व्रत सुणो चित लाई। सत्यनारायण भगवान की जय हो। सूत मुनि केवे, ऋषियां, तीसरा अध्याय में कई बतायो, एक उल्कामुख नाम का राजा हा और प्रमुखदा नाम की रानी। राजा और रानी पुत्र की भावना मन में ले भद्रशीला नदी का तट पे केला का पत्ता को सुंदर मंडप बणा, राजा और रानी जोड़ो सत्यनारायण भगवान को सत्यव्रत पूजन कर रिया। अतरा का बीच में एक साधु नामा सेठ विदेश सूं धनमाल कमा करके सेठ जी आपणा देश में आ रिया। नदी के किनारे मंडप बण्यो तको देख्यो। सेठ जी मंडप के पास पहुंच्या, हाथ जोड़ राजा और रानी ने पूछ्यो, ये कस्या देवता है? अणी पूजन ने करबो कई फल मले, मने भी समझाओ। उल्कामुख नाम का राजा केवे, रे सेठ, यो सत्यनारायण भगवान को सत्यव्रत पूजन है। माके कोई बाल बच्चो कोई नी। ई बात में दोई स्त्री पुरुष जोड़ो सत्यनारायण भगवान को पूजन कर रिया और अणी पूजन में, अणी व्रत में वा ताकत है कि मन वांछित फल मिले। यानी मन में जो भावना वेवे, यो सत्यनारायण व्रत पूरी कर दे। ई बात में दोई स्त्री पुरुष जोड़ो पूजा कर रिया, बाल बच्चो कोनी। सेठ जी विचार कीधो, रे बाल बच्चो तो आपणे भी कोई नी। असल मौको है, वेती गंगा में हाथ धो लो, बोलमा कर दो, आगे वेई जस्यो देख्यो जाए। सेठ जी हाथ जोड़ सत्यनारायण भगवान के बोलमा कर रिया है। वी मंडप में कई बोलमा करे जो ध्यान हूँ सुणो। श्री सत्यनारायण हे भगवान, धारूं रे मन में धारणा रे बाबा, धारूं मन में धारणा। पुत्र बिना परिवार सूना, पुत्र बिना परिवार है सूना। अन धन सब ही लागे वो अबूना। अन धन सब ही लागे वो अबूना। ओ कृपा सिंधु कर बख्शो दान, मेरा मनोरथ सारणा रे बाबा। श्री सत्यनारायण हे भगवान, धारो रे मन में धारणा रे बाबा, धारो रे मन में धारणा। जय हो। जय हो। सत्यनारायण भगवान की जय हो। सेठ जी हाथ जोड़ बोलमा कीधी, ए सत्यनारायण भगवान, बाळक या बाळकी जन्म जाई, मूं भी मारे घरे कथा बंचाऊं, छोटी मोटी प्रसादी भी कह रूं। भगवान के बोलमा कर, भगवान के भोग लागो तो कोई प्रसाद लीधो दूना में, कुछ प्रसाद सेठ जी ग्रहण कीधो और कुछ प्रसाद दूना में ले आपणा घरे पहुंच्या। आपणी धर्म पत्नी लीलावती ने सत्यनारायण भगवान के भोग लागो तको प्रसाद दीदो, बोलमा की सारी बात वाने समझा दीदी। दन जाता कई टेम लागे, जो 9 महीना बीतिया, 10वां महीना में एक सुंदर लड़की को जन्म व्यो। सेठ जी धूमधाम हूं बेटी को नाम कढ़ायो, बेटी को नाम आयो कलावती। सूरज पूज्यो वां दन, वां की धर्म पत्नी ना धो पवित्र वे करके आपणा पतिदेव ने अरज कीदी। देखो जी पतिदेव, एक बगत आप धूना में प्रसाद लाया और वणी प्रसाद का प्रभाव हूं भगवान ही हुका तका रूंकड़ा ने हरियो कीदो, अणी बच्ची को जन्म व्यो है। आप वा कथा परी बंचाओ, वा प्रसादी परी करो, वा बोलमा परी उतारो। सेठ जी के वेंडी, हाल तो बच्ची जन्मी है, हाल तो बाळकी जन्मी है, निवड़िया नर वाजे, हाल तो रगजा बगजा माताजी बोदरी भिजाण फिजाण, खाली छोरी वादळा की वेन मर जा तो प्याऊं ही परा जा, कथा हूं कई बाणू अड़न बेटा कई। अरे कथा तो बंचाणी मने याद है, मूं कोई भूल्यो थोड़ी कई। पतिव्रता औरत, पति हूं बेस करबो ठीक न समझ्यो। धीरे धीरे लड़की बड़ी वेबा लागी। बेटी ने ब्याव के लायक देख पास में कंचनपुर नगर जोड़ी को सगो वर देख लगन पत्रिका दीदी। सेठ जी के घरे धूमधाम हूं ब्याव मंड्यो। माया बाया आकर के मंगल गीत गाया। खास लगन को दन बारात सज धज के दरवाजा पर पहुंची। सेठ जी धूमधाम हूं बेटी को ब्याव कीधो। सुबह पहली बारात विदा वेरी, माँ अपनी बेटी ने अकल की बात बता री, ए बेटी तू जा री है, घर गृहस्थी को धर्म निभाजे, आया ने आदर दीजे, बड़ा बूढ़ा को कान कायदो राखजे, सासू जी का हीड़ा करजे। कथा को ज्ञान अच्छी तरह हूं याद राखणो। बेन बेटी कोई भी परणन ससुराल जावे, वणी टाइम वाने कुछ अकल की बात बताणी, ज्ञान की बात बताणी, शिक्षा की बात बताणी। असी बात न बताणी, ए बेटी जाते ही न्यारी वीजे बेटी, सासू का गोडा गड़जे बेटी। असी बात न बताणी, अकल की बात बताणी। कई बताणी जो सुणो। ए जावो सुसरा जी के घर थारे, जोड़ी का है वर थारे, भोगो रा भरतार पिया, प्रीतम से करजो प्रीतड़ली। प्रीतम से करजो प्रीतड़ली। अरे कदिये न केणो काम लाय दो, करती रेणो पाणी वाय दो, मोटा को तू कान काय दो, करजे मारी लाडली भैये। करजे मारी लाडली। जय हो। जय भैया। अरे घर गृहस्थी को धर्म निभाजो, घर गृहस्थी को धर्म निभाजो, आया ने थे आदर दीजो, ससुरा जी की सेवा करजो, सासू थारी मातड़ली ए बेटी। सासू थारी मायड़ली। आजू बेवे हेलो, मती छोड़जे बाई गेलो, संसार सरावेलो या आछा घर की बेटड़ली। ए बाई ए आछा घर की बेटड़ली। सत्यनारायण भगवान की जय हो। तो माँ बेटी ने अकल की बातां बता री। अटने सेठ जी ने रंज आ गयो एकदम। एक बेटी ये पन्नन दूसरा का घरे जा री, आपणी सेवा कुण केरी? हाथ जोड़न व्याई जी ने क्यो, व्याई जी हुकम, भगवान की कृपा सूं दो बच्चा और है। मारी या भावना के आपका बालक ने मूं घर जमाई राखणो चाहूं। काफी हठ के बाद में पंचा का बीच में लेरियो बंधान घर जमाई राख्या। व्याई जी खाली जान लेकर के विदा व्या। दन जाता कई टेम लागे। एक दन सुसरा जवाई जी घर का चौक में बैठा आपस में बातां कर रिया। होरा जी क्यो रे जवाई जी, फालतू बैठा बैठा दुकान की हलाड़ियां घसावां, विदेश में चालां, थोड़ा घणा प्या कोडी कमा लावां। ई बात ने सेठियाणी हुण रिया। सेठियाणी क्यो, पतिदेव, छोरी जन्मी तो आप कथा न बंचाई, छोरी पनगी फिर भी आप कथा न बंचाई। अब आप विदेश जा रिया हो, मारी हाथा जोड़ी है, कथा बंचा दो, बोल में उतार दो, पछे भले ही विदेश पधारो। हे पतिदेव, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होई बहुरी करोगे कब। सेठ जी क्यो, वेंडी ऊं न वे, मूं कूं जो होण, आज करे जो काले कर, आज करे जो काले कर, काले करे जो और ही परसों। अरे कथा कथा क्या करती, अभी तो जीणा बरसों। मूं कटी जा रियो हूं, भगवान कटी जा रिया, कथा बांचबा वाला कटी जा रिया। अन मान लो भगवान की कथा ने वंचावे तो कई, न वंचावे तो कई। सेठ जी नेम ही नामो जम्मा कर दीदो, जय सिया राम। सेठियाणी हाथ जोड़ अर्जी करबा लागी, भगवान की बोल में उतार दो। सेठ जी क्यो, वातां हूं बोल में न उतरे, मूं कूं जो होण। सेठ जी कह रिया सेठियाणी ने, ए पेला परदेसा जावाला, फेरू पाछा में आवाला, पछे राखाला सेठियाणी ये, अरे रे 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 रे, पछे राखाला सेठियाणी सत्यनारायण की पूजा। पछे राखाला सेठियाणी सत्यनारायण की पूजा। जय हो। सेठ जी कवे, इतनी क्या जल्दी सेठियाणी, इतनी क्या जल्दी सेठियाणी, तुमने खर्चे को ना जानी, तुमने खर्चे को ना जानी। मारे पाए जन्मी नानी, मारे पाए जन्मी नानी। पछे राखाला सेठियाणी ये, अरे रे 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 रे, ओ। पछे राखाला सेठियाणी सत्यनारायण की पूजा। पछे राखाला सेठियाणी सत्यनारायण की पूजा। जय हो। सत्यनारायण भगवान की जय हो। सेठ जी कई जवाब दीदो, पेला परदेसा जावां, पाछा आवां, बोल में उतार देवां, जल्दीबाजी मत करो। तो एक भी बात न मान, सेठ जी समदा वहां पार जाकर के राजा चंद्रकेतु की नगरी में एक दुकान किराए लीधी। भगवान की कृपा हूं दुकान बढ़िया मौका पर किराए मिल गई। कुछ ही दिना में हजारों रुपया मुनाफा का कमा काढ़िया। और एक दिन रात का टाइम पे दुकान का किवाड़ बंद कर हिसाब किताब रोकड़ चोकड़ लेखो चोखो देख रिया। भगवान वां की नीत में फतूर देख्यो तो माया का चोर बनाया। वे माया का चोर राजा चंद्रकेतु का दुकान का ताला तोड़ धन की मोटी मोटी गांठा बांध, जटे पुलिस वाला गिश्त लगा रिया, माया का चोर गांठा लेन भागता तका नजर आया। देखो, 20-एक मिनट की कथा और है, बल्कि 15 मिनट ही मानो आप, जल्दीबाजी न करनी, प्रसाद लेन जाजो। 15-20 मिनट की कथा और है, ज्यादा कोनी, शांति हुण लो। तो धन की गांठा ने सेठ जी की दुकान का बारला पाड़े माया का चोर नाख और अंतर ध्यान वे गया। धमेड़ो हुणते ही होरा जी क्यो, कंवर साहब उठो, कई धमेड़ो बाज्यो। कंवर साहब नी उठ्या, जिबिल्या सुसरा जी उठ गया। दुकान का किवाड़ खोलन देखे तो दो बड़ी बड़ी धन की गांठा पड़ी दुकान का बारला पाड़े। होरा जी क्यो, रे कंवर साहब, मारो भाग तो मारो भाग है, वा रे मारा भाग, भाग भाला वारियो। कंवर साहब, घर बेटा लक्ष्मी आ गई है। गांठा ने महीने खींचो। कंवर साहब क्यो, गांठा आपणी कोई नहीं, आंको धणी कोई न कोई दूसरो है। अरे बोला का बोला इंडोरा रह गया। सुबह तो गांव परा चाला, रात ने तो कुण देख रियो। होरा जी जबरदस्ती दोई गांठा ने महीने खींच न दरवाजो लगा न सांकळ लगाई दी। दुकान महीने गांठा ने खोल न देखे तो वां में सोना चांदी का जरजेवर भरिया तका। होरा जी क्यो, रे कंवर साहब, हकीकत में मारो भाग तो मारो ही भाग है। या सोना की चेन आप पेरज्यो, या होना की रामनामी मूं पेरूं, बजंटी घरे ले चाला, और या चेन थां पेरज्यो, या कड़ोलिया मूं पेरूं। अशान वां रकमा ने हाथ में ले रिया और मन का लाडू खा रिया दोई जणा दुकान महीने। जतरे आंधा को हाथ खांदा पे जा पड़्यो, पुलिस वाला हमालता हमालता दुकान दीने आ निकळ्या। दुकान ने खुलार देखे तो चोर भी मौजूद है, दोई गांठा भी मौजूद है। मुनाफा को धन भी बड़े पड़्यो, वां धन नी वां धन भेळो नाख दीदो और गांठा बांध दोई जणा का माथा पे दीदी। मारता पीटता राजा चंद्रकेतु का दरबार में पेश कीधा। राजा चंद्रकेतु आपणो धन पछाण्यो, सुजरा जवाई के लिए सजा सुणावे। बोले, अणी स्पीकर ने सही करो थोड़ो। अरे माल लिया जाए, ओ बेहाल किया जाए, इन चोरड़ों को जन्म जेल डाल दिया जाए। माल लिया जाए, बेहाल किया जाए, इन चोरड़ों को जन्म जेल डाल दिया जाए। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। अब राजा हुक्म कीधो, भाई जतरो भी माल है इन्हें खजाना में डाल दो, और यां दोई जणा के लिए या सजा, यां का गला में 25-25 किला का गट्टी का पाट, रस्सी बांधन गला में लटकान दोई ने जेल में बंद कर दो। सजना सुसरा जी जवाई जी का गला में गट्टी का पाट लटका करके जेल में बंद कर दिया। अब जेल महीने जवाई जी बतलाया सुसरा जी ने कि सुसरा जी, राते आप दुकान पे कई कह रिया कि सोना की चेन आप पेरजो, रामनामी मूं पेरूं। अब अटे गला में गट्टी का पाट पेरना पड़िया, अब कुण आडो आवे? होरा जी क्यो, जवाई जी घबराओ मती, रात भी काट्यो कटे, गेलो ही काट्यो कटे, बीमारी भी काट्यो कटे, बको ही काट्यो कटे, धान ही काट्यो कटे। कंवर साहब, कदी कदी खरा वहीरा भी वाजे, चीटे मंदर को ध्वजादंड उलझ जावे, ठीक वहीरो वाजे जिदाण आपो आप ही पाछो हुलझ जावे। जिंदगी गांठियां का गेला है, चढ़ाव उतार, हियाळा उंदाळा सब आवे है। दुख में घबराणो नहीं और सुख में भगवान ने भूलणो नहीं। तो सुसरा जवाई जेल में दुख का दन काट रिया। भगवान को और ही कोप वियो। दो चोर घुस्या सेठ जी के घरे, बारो खाट परा गया, पाणी पीबा को लोट्यो ने छोड़ गया। इलावती कलावती घरां घरां मूं भीख मांगे। एक दन मानखो आज्ञा ले पड़ोस में पाणी पीबा का वाते गी। आगे भगवान सत्यनारायण की कथा वेरी। कथा में जीव लागो, आरती का दर्शन कीधा, पाणी पीधो, प्रसाद लीधो, चाली चाली घरे आई। तो वां की माँ केवा लागी, ए बेटी, तू वां दाण की गी तकी। ए माँ, जोशी जी के घरे कथा हुणन आई, और आपके लिए भी भगवान सत्यनारायण को प्रसाद लई, आप भी भगवान को प्रसाद लेवो। लीलावती प्रसाद ग्रहण कीधो और भूली तकी बात याद आई। ए बेटी, थारा पिताजी एक बगत ऐसा नी धूना में प्रसाद लाया, उण प्रसाद की कृपा सूं थारो जन्म व्यो, लेकिन थारा पिताजी कई एक वा बोल में हाल तक उतारी कोनी। यो जतरो भी दुख पड़ रियो, कष्ट पड़ रियो, तकलीफ पड़ री, वा सत्यनारायण की बोल में बाकी ई लिए पड़ री। ले चाल आपां वेवे जैसी पूजा करां। तो वे दोई माँ बेटियां घरां घरां मूं पूजा की सामग्री लावे और आपणा घरे सत्यनारायण भगवान की पूजा और प्रार्थना करे और कई केवे जको सुणो। सत्य देवा ओ स्वामी सत्य देवा, भूल गई ओ स्वामी थाकी सेवा। सत्य देवा ओ स्वामी सत्य देवा, भूल गई ओ स्वामी थाकी सेवा। लखपति सेठां की बहू बेटियां। लखपति सेठां की बहू बेटियां। ओ फिरती वो घर घर बिन रोटियां। फिरती वो घर घर बिन रोटियां। खेत कूड़ा वो कोस्या भाया बस में। खेत कूड़ा वो कोस्या भाया बस में। प्यूजी बसे वो मारा परदेस में। पीऊजी बसे वो मारा परदेसा में। ओ सत्य देवा ओ स्वामी सत्य देवा। सत्य देवा ओ स्वामी सत्य देवा। भूल गई ओ स्वामी थाकी सेवा। भूल गई ओ स्वामी थाकी सेवा। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। दोई माँ बेटा पूजा कीधी, ए भगवान, पतिदेव विदेश सूं आणा चावे, घर में चोरी वेगी है, मांको दुख दूर वेणो चावे। भगवान दोई माँ बेटा की प्रार्थना ने स्वीकार कीधी। राजा चंद्रकेतु ने भगवान एक सपनो दीदो, ए राजा चंद्रकेतु, थारी जेल मईने साधु नामा सेठ लाला नाम का जमाई, जाने थे बंद कर मेल्या है, वे थारा घर का चोर कोई ने, वे मारा घर का चोर है। जो भी सजा देणी वा मूं देऊं, दन उगते ही दन को दो गुणो धन दे दीजे, भूल की चेतावनी दे दीजे, सुसरा जमाई ने देश की तरफ रवाना कर दीजे। राजा सपना ने याद राखजे, बाकी थारा राजपाट मिटिया मेल कर दूंला। राजा ने सपनो अच्छी तरह हूं याद रियो। दन उगता सुसरा जवाई ने हबड़ाया धुपड़ाया, अच्छा कपड़ा पहराया, दरबार में पेश कीधा। होरा जी धीरे पूं जवाई जी का कानड़ा में कह रिया, काओ कंवर साहब, आज सुबह आपां ने जल्दी भी उठाया ना, हपड़ाया धुपड़ाया, कपड़ा वगैरह भी नया पहराया ना, कई बात है? कंवर साहब क्यो, कई कई बात है, खाणो वे जो खा लो ने पेरणो वे जो पेर लो, फांसी वेबा वाली अबार दोई जणा ने। राजा क्यो, रे सेठ, थारा सोई गुना माफ है भाई, धन को दो गुणो धन ले जा और घरे कोई देवता की बोलमा बाकी वे तो जाते ही परी उतार दीजिए। धन को दो गुणो धन दे, सुसरा और जवाई ने देश की तरफ परा रवाना कीधा। इति श्री स्कंद पुराण रेवा खंडे संगीत मठ तीसरो अध्याय पूरो व्यो है। अब चौथो और पांचवो छोटा छोटा दो अध्याय और है। चौथो अध्याय मात्र 10 मिनट को और पांचवो अध्याय 5 मिनट को, 15 मिनट की कथा और है। चौथो अध्याय प्रारंभ वे। अधिक धन जब मिल गया फूल उठे सब अंग। अरे चले साधु निज देश को जामाता के संग। बोले जामाता से, लाला दुख तो हमने अवश्य पाया, पर देखो नाव ठसा ठस है, दुख हुआ किंतु धन तो पाया। सत्यनारायण भगवान की जय हो। अधिक धन जब मिल गया, फूल उठे सब अंग, चले साधु निज देश को, जामाता के संग। धन को दो गुणो धन मिल गयो। समुद्र के किनारे पहुंच दो नावां किराए कीधी, धन ने लबालब नावां में भर दीधो। अब होरा जी कह रिया, जमाई जी, जेल में तो नामे गिरिया, पण धन को तो मजो आ गयो। अश्यो दन भले ही रोज ही उगो, कश्यो दन? जेल में रेबा को। जमाई जी क्यो, सुसरा जी, यो धन आपा ने भगवान दीदो है। आपा घर में चार प्राणी हाँ, जाणे कीका बा को दाल रोटी मिल री, कई खबर है। यो धन आपा ने भगवान दीदो। होरा जी क्यो, भगवान कई भाटा दीदो? अठे पाणी भरन माथा में चमारिया पड़ गई, चापड़ा का पेट में आटन पड़ गया, तापड़ा ओढ़ रात काटी, तमाम धन मारा बा को मिल्यो, थे कटी थाका बा को हमज जाओला। होरा जी ने धन को घमंड वे गयो। सज्जना, कथा को ज्ञान याद राखणो, घमंड कदी न करणो, घमंड बहुत बुरो वे। घमंड इंसान ने पतन की ओर ले जावे, नाश की ओर ले जावे। अभिमान कदी नहीं करणो चावे, अभिमान बहुत बुरो व्या करे। नेवरिया का पंडित साहब भैरव शंकर जी महाराज एक भजन में लिख्यो कि मती कर मन अन धन रो गुमान, थारी जवानी दीवानी दो दन पावणी। मती कर मन तू तो माया की मरोड़, माया का वेता रे देख्या कांकरा। मती कर मन तू तो मोटापणो जाण, मोटा रे डूंगर वेग्या परला में। मती कर मन तू तारी काया को अभिमान, काया का पड़ता रे देख्या कोयला। गुरा का भरोसे कर आत्म ओळखाण, माया का लोभी रे भैरव कई बूरियो। अभिमान नहीं करणो चावे, अभिमान बहुत बुरो वेवे। शार्पनेस दो थोड़ो सो। इंसान ने अभिमान कदी नहीं करणो चावे, अभिमान अतरो बुरो व्या करे। तो आज सेठ जी ने कुछ धन को घमंड वेग्यो। अठीने भगवान विचार कीधो, अबे आपा याने धन को डबल धन दे दीधो है। देखा, अबे मारा नाम पे पांच पैसा खर्च करबा का भाव वण्या के न वण्या। तो भगवान एक संत को रूप बणायो, नावा के पास आवता नजर आया। आता तका महात्मा ने देख सुसरा जी क्यो, रे जवाई जी, एक ठगारो कोई भी आ रियो नावा दीने, अगर कई भी मांग ले, न देणो। कि बापड़ो कोई साधु है, आशा लेन आ रियो, आशा अमर धन वे, आशा की निराशा न करे, देवां, जरूर देवां, कई न कई देवां। अरे देवां, देवां, पण कोई असली साधु वे तो वन्ने दां। यो वा महिलो साधु नायो धोयो, ताल में तलक काढ़्यो, खाल में माला पेरी, माल में बाबो वेग्यो, ऊब ताल में फरे रोटियां की भाल में। जतरे तो भगवान संत का रूप में नावा का पास में पहुंच गया। सेठ चार धाम की यात्रा करियो, खर्चो पाणी खुट गयो, जेब में खुल्ला पिया वे तो दे। सेठ जी जेबा हमाल गयो, महाराज जी माकी जेब में खुल्ला पिया कोने, आप अणी पगडंडी के रस्ते चलिया जाओ, आगे खेमपुरो, पदमपुरो, सातापुरो, समतापुरो, गेगपुरो, देवपुरो, रूपपुरो, उदलपुरो, सेमा, मोलेला, मचिंद, कामा, करई, मारूवास, कई गांवड़ा पड़िया, भिक्षावृत्ति कर लीजो। अच्छा, कई बात नहीं, अगर जेब में न वेवे तो नाव में वे तो दे दो। अरे महाराज जी, नाव में के आप धन समझ रिया हो? लता पता पांदड़ा भरिया, अणी पार वणी पार ले जा रिया। तथास्तु सेठ जी, हकीकत में सच बोल रिया हो, आपकी नाव में लता पता पांदड़ा ही भरिया है। अशान को आशीर्वाद दे करके भगवान तो आगे परा गया। बोझ मोड़ो पड़ गयो, नावा ऊंची उठगी, पर्दा खोल देखे तो धन का पांदड़ा ही पांदड़ा वे गया। धन का पांदड़ा देख सेठ जी मूर्छागत का धरती के ऊपर गिर पड़िया। जवाई जी थोड़ा होशियार, पाणी को छांटो नाख अन सुसरा जी ने वापस होश में लाया। क्यो के आगता आगता बोल तमाम धन को धूळो कर नाख्यो, मारा लारे चालो, अगर वे महाराज जी अगर कटी पाछा मिल जावे तो मुरझा फूल पाछा खिल जावे। तो ये दोई जणा नावा का पास हूँ पैदल पैदल वा महाराज ने हमालबा निकले तो महाराज तो संत का रूप में बड़ला नीचे बैठा तका। ये दोई जाकर के वां का चरणा में गिर पड़िया, हाथा जोड़ी कर रिया, माफी मांग रिया, वाने कह रिया है, कई केवे जो सुणो। ए बाबा तार दे, तार दे, तार दे रे, बाबा तार दे। बाबा तार दे, तार दे, तार दे रे, बाबा तार दे। अरे नारायण बन डंडी आई, मैंने नहीं जानी ये। नारायण बन डंडी आई, मैंने नहीं जानी। माया के चक्कर में आकर बोला झूठी बाणी ये। माया के चक्कर में आकर बोला झूठी बाणी। नैया तार दे, हाँ। नैया तार दे, तार दे, तार दे रे, बाबा तार दे। बाबा तार दे, तार दे, तार दे रे, बाबा तार दे। बावजी जाति का महाजन हा, गलती वेगी, धन पाछो वेणो चावे। सेठ थारे देबा की इच्छा नहीं ही तो कई बात न तन, लेकिन थारा पास में वेता तका झूठ क्यों बोल्यो? जिस्यो थारी नीत में हो, जिस्यो वेग्यो। ए बावजी, लास्ट बार माफ कर दो मने। सेठ यो, अब थने मूं लास्ट बार माफ कर रियो हूँ। घरे जाते ही बोलमा बाकी वा परी उतार दीजे। शुभ आशीर्वाद ले नावा का पास पहुंचा। भगवान की कृपा वी, नावा में धन लबालब भरियो तको पायो। होराजी क्यो रे जमाई जी झट बैठो नाव में, एक बाबो आयो, धन का पांदड़ा कर गयो, न फेर और ही कोई आई तो कांकरा कर जी, एटू चालो जो बात करो। अदावदी वो नाव चलावे, जमाई जी की नाव पाछे रह जावे, होराजी की नाव आगे निकल जावे। समुद्र के किनारे नाव ने एक तरफ लगा, ग्वाळ्या द्वारा घरे सूचना दी दी। वणी टेम पे लीलावती कलावती पूजा कर री। ग्वाल बाल की बात सुनकर लीलावती क्यो, देख बेटी कल्ला, मूं तो पूजा नू निवृत्त वेगी हूँ। ए बेटी, थू भी पूजा पूरी करजे और थू ही आ जाजे समुद्र के किनारे, मूं जा री, थारा काका सा आ गया जो। अस्यान कह लीलावती घरूं बारने निकली, घरां घरां में बुलावो करे और मोहल्ला की औरतां ने केबा लागी, काई केवे? ए सैया मारी आज ये सोना को ये सूरज उगियो। सैया मारी आज ये सोना को सूरज उगियो। मारा आया आया जमाई जी साला रे, सोना रो ये सूरज उगियो। मारा आया आया जमाई जी साला रे, सोना को सूरज उगियो। जय हो। सैया मारी केर वो घुमालो पेरो घाघरो। सैया मारी केर ये घुमालो पेरो घाघरो। एते तो ओडो ओडो भोमगण को चीर, सोना रो सूरज उगियो। हे तो ओडो ओडो भोमगण को चीर, सोना को सूरज उगियो। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। तो वा लीलावती मोहल्ला की लुगायां को हंडो बनायो, समुद्र के किनारे पहुंच गई। अटीने कलावती बैठी बैठी विचार कीधो, मारी माँ कतरी होशियार है, जो वा तो मारा पिताजी का दर्शन करवाने परी गी, और मूं बैठी बैठी अटे सत्यनारायण की पूजा कर री हूँ। सत्यनारायण फतनारायण कई वे, कत्था पत्ता कई वे, आरती पारती कई वे, प्रसाद प्रसाद कई वे, यानी सुख मलता ही भगवान ने भूल गई। और भगवान ने भूल समुद्र के किनारे जा री आपणा पति का दर्शन करबा ने। आको गांव पहुंच गयो है, मारी माँ मारा पिताजी का दर्शन करबा ने परी गी, मूं वांका दर्शन न करूं। कींका बुआ हाउजी का भतीजा का, मैं भी वांका दर्शन करूं। जो ही वांकी नजर नाव पे पड़ी, नाव आती आती पाणी में डूबती तकी नजर आई। डूबती नाव ने देख लड़की मुरझागत का धरती के ऊपर गिर पड़ी। आकाशवाणी वी रे सेठ, तारी बच्ची मारो पूजन बाकी छोड़ी, प्रसाद बाकी छोड़ी। या घरे जावे, पूजा पूरी करे, प्रसाद लेर आवे, तो इका पति का इने दर्शन वे सके। जल को छांटो नाख लड़की ने होश में लावे, लड़की घरे पहुंचे और भगवान सत्यनारायण का सामने पूजा करे, प्रार्थना करे और केवे, अरे सत्यनारायण स्वामी, मैं आई शरणे दौड़। अरे परमेश्वर पत राखो मारी अमर राखो जोड़। परमेश्वर पत राखो मारी अमर राखो जोड़। जय हो। प्राणपति बिना सूना संसार, सूना सिणगार, सूना घर परिवार। प्राणपति बिना सूना संसार, सूना सिणगार, सूना घर परिवार, सूना दिव्य शरीरा, अरे सूना दिव्य शरीरा, अरे बिन पिया सिर मोड़। परमेश्वर पत राखो मारी अमर राखो जोड़। परमेश्वर पत राखो मारी अमर राखो जोड़। सत्यनारायण भगवान की जय हो। भगवान को पूजन कीधो, माफी मांगी, प्रार्थना कीधी, प्रसाद लीधो और समुद्र के किनारे पहुंची। पतिदेव की नाव पाणी खाली वेर उबरती तकी नजर आई। साधु नामा सेठ, लाला नाम का जवाई, लीलावती, कलावती, चार ही प्राणी घर पर आया। होल कम करो। और बहुत ही बढ़िया दन देख, वा बोलमा परी उतारी, वा कथा परी बंचाई, वा प्रसादी परी कीधी। जटा तक जिंदा रिया, सत्यव्रत पूजन करता रिया, अंत में ई लोक का सुख ने भोग बैकुंठ धाम प्राप्त व्या। इति श्री स्कंद पुराण रेवा खंडे संगीत में अटे चौथो अध्याय पूरो व्यो है। अब पांचवो अध्याय मात्र 5 मिनट को, आरती और प्रसाद की तैयारी कर लीजियो मंडप का पास में। बोलवु सूत सुणो रे ऋषि राई, आगे कियो रे व्रत सुणो चित लाई। सत्यनारायण भगवान की जय हो। सूत मुनि केबा लगा, ऋषियां, लास्ट पांचवा अध्याय में कई बतायो। एक तुंगध्वज नाम का राजा हा, ग्यारस, अमावस, पूनम, कोई भी तिथि वो, राजा ने जीवां का शिकार खेलवा को बड़ो शौक हो। वैसाखी पूनम के रोज राजा जंगल का मायने जीवां को शिकार खेल एक वडला का नीचे बैठ विश्राम कर रिया। सामने नजर पड़ी, एक मंगरी का ऊपर गांव का खेड़िया बेड़िया ढांडा ढोर चराबा वाला ग्वाल बाल कांकड़ में सत्यनारायण भगवान को पूजन कर रिया। ग्वाल बाल की नजर पड़ी रे, गांव का ठाकुर साहब बैठा है, भाई चालो आपणा आपणा पाती को प्रसाद लाओ। ग्वालिया दौड़िया, खाकरा का पत्ता तोड़ दूना बनाया। दूना का मायने बोलडी का बोर, माक्या मालको हेत, हाटा का गट्टा गेडा बाटी है, जंगल का जो भी फल मिल्या, वे धर और ग्वाल बाल कांकड़ में सत्यनारायण भगवान को पूजन करे, प्रार्थना करे और कई सेवा करे जो सुनो। सेवा करे जी सेवा करे, ए ग्वाल बाल गोपाल सेवा करे। ग्वाल बाल गोपाल सेवा करे। रळियाणी डूंगरिया हरियाळा जंगल। रळियाणी डूंगरिया हरियाळा जंगल। बड़ला पीपल तळ निर्मल बेवे ओ जळ। बड़ला पीपल तळ निर्मल बेवे जळ। जंगल में मंगल सत्य देव हरे। जंगल में मंगल सत्य देव हरे। ग्वाल बाल गोपाल सेवा करे। ग्वाल बाल गोपाल सेवा करे। आनंद ग्वाल बाल सेवा पूजा कीधी, भगवान के भोग लगायो, धूणा में प्रसाद लीधो और राजा का पास में पहुंचा, हाथ जोड़ के हुक्म, यो सत्यनारायण भगवान के भोग लागो थको प्रसाद है और आप भी भगवान सत्यनारायण को प्रसाद लो। या मॉनिटर में आवाज कम पड़ रही है। ध्यान है मैंने। ग्वाल बाल आनंद भगवान की सेवा पूजा कर प्रसाद लेकर के राजा का पास में पहुंचा, हुक्म प्रसाद ले लो। तो राजा प्रसाद ने देख ने क्यो रे गंवारा, ये बोरा का गांगड़ा, हांडा का गड्ढा, गेडा बाटी, यो कोई प्रसाद वे? जाओ थे नीची ऊंची जात का हो, थाका हाथ को प्रसाद मारे काम नहीं आवे। प्रसाद ने ठुकरा दियो, प्रसाद को अपमान कर दियो। तो वे ग्वाला हाथ जोड़ ने केबा लगा, हुक्म सुनो। अरे सत्यदेव की सीरणी रे, ए मैं तो लाया घणा करवाण रा, धरती रा ठाकर। ले लो। धरती रा भोम्या। ले लो। दाता का ठाकर। ले लो, ले लो। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। अरे दूध गाय को, ए दूध गाय को हेतमाळ का बोर झाड़ का वो। ए तो उजळवन भगवान रे, धरती रा ठाकर। ले लो। धरती रा भोम्या। ले लो। बड़ली का राजा। ले लो, ले लो। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। नाय धोय कर, हाँ। खबड़ दुबड़ कर, हाँ। अरे नाय धोय कर आविया वो। कीधा सरवर में स्नान रे माता रा ठाकर। ले लो। धरती रा भोम्या। ले लो। ए बड़ली का राजा। ले लो, ले लो। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। हरी जी सूं बैर कीधा कई वेलो रे। हुकम प्रसाद ले लो। प्रसाद न लीधो, ठुकरा करके घोड़ा पे सवार वे रावळा में पहुंच्या, सई बच्चा ने मूर्छागत पाया। मूर्छागत पुत्रा ने देख राजा बेहाल वे धरणी के ऊपर गिर पड़्या। आकाशवाणी वे राजा, तमाम शास्त्रा को ज्ञान गीता में, गीता को एक ही ज्ञान है, किकी भी आत्मा ने दुखाबाऊं जो पाप लागे, अशो पाप और की कोई ने लागे। किकी आत्मा ने होरी करवाऊं जो पुण्य मिले, अशो पुण्य और की कोई ने मिले। आत्मा सो परमात्मा। किकी भी आत्मा दुखाणी परमात्मा ने दुख पहुंचाणो बराबर है। अब भी जा, वां ग्वाल बाल ने खुश कर, वां का हाथ को प्रसाद लेन आ, थारा बच्चा ने सही सलामत पा। राजा बाणा जंगल में पहुंचा, ग्वाल बाल ने इकट्ठा कीधा, हाथ जोड़ माफी मांगी रे भाई ग्वालिया, मूं भगवान को प्रसाद लेबा आयो, मने सत्यनारायण भगवान को प्रसाद देवो। ग्वाल बाल क्यो, बापजी अबे कटे प्रसाद? प्रसाद की तो कणी टेम की पांती कर काढ़ी, खुल्या मुंह काढ़ रिया, मुंडा में खा रिया, सारो प्रसाद जूठो हो गयो। भाई कई भी करो, लेकिन मने सत्यनारायण भगवान को प्रसाद देवो। अंत में राजा वां ग्वाल बाल को जूठो प्रसाद लेन ग्रहण कीधो। दरबार में पहुंचा, सभी बच्चा ने सही सलामत खेलता रमता पाया। वही देनु शिकार खेलबो छोड़ दियो, सत्य ने आदर लियो, जटा तक जिंदा रिया, सत्य व्रत पूजन करता रिया। अंत में ई लोक का सुख ने भोग बैकुंठ धाम ने प्राप्त व्या। सतानंद जी, द्वापर युग में सुदामा जी बण्या, लकड़हारो भील केवटराज बण्यो, उल्का मुख नाम का राजा दशरथ बण्या, साधु नामा सेठ राजा मोरध्वज बण्या, तुंगध्वज नाम का राजा महीपाल बण्या, ग्वालपाल पाछा ग्वालपाल ही बण्या। सत्यनारायण भगवान की लघु कथा को कार्यक्रम संपूर्ण व्यो। निर्जला ग्यारस के रोज करई की धन्य धरा पर आप लोगां बैठ करके बहुत शांति हूं सत्यनारायण भगवान की कथा ने सुनी है। सत्यनारायण भगवान आप सबका ऊपर खूब छत्र छाया बनी राखे, आपका भंडार सदा सदा के लिए भरिया राखे। अब भगवान की आरती वेई, आरती के बाद में प्रसाद वितरण वेई। एक बार जयकारो लगा दो जोर हूं, बोलो सत्यनारायण भगवान की। परिवार का सदस्य।